रीतिरिवाजे प्रमाणे आज ये राठोड परिवारेर दुखोटार माई आये वे आपण सगा सोळे भाई, आवळगोळ गणगोत, इष्ट मित्र मंडळी, सांतनू करे करता आपण आज रीतिरिवाजे प्रमाणे उपस्थित छा। 13 दनेर पूर्वी एक जीवात्मा हमार माई, आज हमार माई छेनी। असो हमारो बापू स्वर्गीय उत्तम सेवा राठोड, हे बापूरो 13 दनेर पूर्वी देहांत हुयो। तीन बेटा आणि दी बेटी असो परिवार आणि ये परिवारेर जडण घडण करेवाळो हमार माईती चलगो। जना रातेन बी तोताराम भिया को, एक सदस्य चलगो कलागो हमारो। और एक आठवण करताणी आज शेवट कधी कधी तरी एक प्रकारे वरो पुरावा मात्र समाजेर माई रेवाळ छ। मृत्यू अटल छ, मृत्यू केती हुको कोनी, हुकेवाळो बी छेनी। अबे ताण राजकीय दृष्ट्या नाईक साहेबेर जीवन चरित्र अनेक वाता आपण सांभळन लिदे। राजकारणेर बाबतेर माई जर राजकारण करेर विये तो राजकारणे सारू महाभारत वाचणो महत्वेर छ। वा वा। जर महाभारत वाचन छ वोन राजकारण करतो आवच। हा, हा। राजकारण। वा वा। पण हमार वाचन रेनी। हवनी। सागरेर माई उडी मारदाचा। हा, हा। वो राजकारणेर अभ्यास नाईक साहेब किदो। शाबास। मालम ये तमनेन। हवनी। हे महाराष्ट्र माई 288 आमदार। वा। वर पैकी एकलो गोरमाटी आयो तो। हवनी। कतरा? एकलो। हमार ग्रामपंचायतेन नवेर बॉडी रच, एके बॉडीर सात आवच, दुसरे बॉडीर दी आवच, दिये माईर सरपंच वच। वच। सात हानूच रच। वा, वा। पण वो बहादर, हा, हा। ओर बुद्धी कसेक बी है। हवनी। 288 आमदारेर माईती वो सीएम बनच। वा। महाराष्ट्र मुख्यमंत्री वच, ई मातेर काम छ। छनी। ये वात जना रियनी। वा, वा। जनाच कधीतरी वो राजकारणी मोरो पग पकोरच। शाबास। ही वात वोन कळी, आपणेन कोनी कळी। हा, हा। शिवाय, वा, समाजेर माई पंचायत राज लातानी छोडेवाळो ऊच। ऊच। नी तो आव, हमनेन केला का येन मारो, वोन मारदा। हा, हा। पण आज सोसायटी बी है, वा, ग्रामपंचायत बी है, जिल्हा परिषद, पंचायत समिती बी है, जिल्हा परिषद बी है, प्रत्येकेर माई मार समाजेरो सदस्य छ, आणि ई पुण्याई बी तो नाईक साहेब छ। बाकी काही छेनी। वा, वा। कारण म वेळ काही लेवाळो छेनी। दी भजनेर माई मन कार्यक्रम आटपावाळो जो तावळेर टाइम छ, मन बी कळच, तमेनी कळच। झिगला खेचेर काम म कनाई काढू नी। म हिशोबे हिशोबेती मार गाडी काढलू छू। वा, वा। सुंदर असो कार्यक्रम ह्यो। तुकडोजी महाराज को, वा। ये जीवणेम काही करेवाळो छी कलागो तू। हा, हा। एका हाताने कर, दुसऱ्या हाताने भर, येथेच कर, येथेच भर। येथेच भर, लपशील कोटभर। वा, वा। जे जे हवे, हा, हा। ते खरेदी कर, बाजार हा खुला। खुला। काही चावच तोन जीवणे सार। वा, वा। ऊ हाट कर। हवनी। हम हाट कुणसी करन लारे छनी। वा, वा। सुकेर हाट छ काई? हा, हा। जे जे हवे ते खरेदी कर, बाजार हा खुला। शाबास। लेकीचे घे तराजू, सौदा सुखाचा कर आणि येथेच कर। येथेच भर। येथेच भर, लपशील कोटभर। ए मनक्या, वा। शुद्धीवरी ए मानसा। आहा। शुद्धीवरी ए मानसा। ए मानसा बिघडू नको असा। वा। अरे बिघडले ते संपले, वा। न उरले भूमीवर। वा। येथेच कर, येथेच भर, लपशील कोटभर। कर्म के पास, वा, न कागज है, ना किताब है, फिर भी सारे जगत, सारे जगत का हिशोब है। वा, वा। केर कन छ? ओरे कन। ओर कन कागज छेनी, हा, हा। पेन छेनी, छेनी। पण हिशोब आपणो वच। नक्कीच। आज हिशोब उत्तम नायकेर वेरो कोनी भा? वेरो छेनी। आपणो कोनी व काई? हे वाळो। पण हिशोब कसो वेणो? आचो। आचो वेणो रे। वा, वा। तारे माईरो। हा, हा। तारे माईरो रे। वा, वा। तारे माईरो काल पेक को समन का मत लगा केली दोष रे, तारे माईरो, हा, हा। तारे माईरो, तारे माईरो कारण पेक को समन का मत लगा केली दोष। वा, वा, वा। ये रे माईरो रे, ये रे माईरो। ये रे माईरो कारण पेक को समन का मत लगा केली दोष रे, तारे माईरो, हा, हा। तारे माईरो, तारे माईरो कारण पेक को समन का मत लगा केली। वा, वा। केरी कर कौतुक छाती म भर घर की। वा, वा। कौतुक करणो, शाबासकी देणो, वो ओर हिम्मत बळच, वो आंग पग नाकच भिया। आहा, केरी कर कवतुक छाती मा भर धडकी। हो। लोक करिये हरद बताय तोन हिडकी। करिये हरद बताय तोन हिडकी। करिये हरद बताय तोन हिडकी। नामरी असो सोचो सबलका, मत लगा केरी दोष रे। तारे माईरो, हा, हा। तारे माईरो, वा भाई। तारे माईरो कारण बेगो सबलका, मत लगा केरी दोष रे। ए, केरी कर कौतुक छाती मा बेस धडकी। वा, वा। कौतुक करणो। हवनी। जना खेमा महाराज कौतुक किदो, डीलरेर किदो, पटल्यार किदो। वा। वो 50 छोड ते, म वोन को 100-100 दो र, म को वोन 500 के लगाडू छु। वा, वा। किंमत बढच। हिम्मत ही बढच। हा। वा। केरी कर कौतुक, हा, छाती मा बेस धडकी। वा। ए मनक्या। हवनी। हा, केरी कर कौतुक। वा, वा। छाती मा बेस धडकी। आहा। लोक करिय किंमत पछ आये तारी हिडकी। लोक करिय किंमत पछ आये तोन हिडकी। नामरी असो सोचो को। मनक्या मत लगा केनी दोष रे तारे माईरो। वा रे अरुण। तारे माईरो। हा, हा। तारे माईरो कारण बेगो मनक्या मत लगा केनी। कारण रामचंद सातेरो पुजारी। वा। हमारो पिंपळ खुटावळो। वोनो रेणो वोते एरंडा। एरंडा महाराज। हा। हवनी। वरदी ब्राह्मण गामेन संस्थान छ। वा। वरो पुजारी। हा, हा। हमारो काका तुकारामजी महाराज। वोनोर सामुती एक शाबासकी करन, आशीर्वाद करन, 50 रुपया देणगी मळी, ओर बद्दल धन्यवाद करन भजन को। हा। जग भली कानी चुक। वा। कोण? जग। जग। हा, हा। जग भली कानी चुक, पण तू मत चुक। वा, वा। आपण चुकरे जान लोकून काई का? दोष देरेचा। अबज हुकरे जानी केन देणू, वी भी संभ्रम पडरो छनी। हा, हा। अलग अलग छनी, देणू केन ई मातो फररो छनी। वा, वा। हा। हवनी। पण हा, हा। तीच पर्याय छ। शाबास। एक तो ओर माईती समाजेन देखो। वा। अन जर समाजेवाळो जर गाडी डगमग करती हो तो जर केरी तरी हात मजबूत छ वोन देखो, दोई माईती तीच बाजू छनी भिया। वा, वा। बरोबर छ काई? हवनी। आणि ई ठराणो केरो? आपणो। आपणो काम छ रे। हा, हा। जग भली कानी चुक पण तू मत चुक। वा, वा। तेरो बोलेती आत्मा भारी दुख। तेरो बोलेती आत्मा भारी दुख। मत कर रे के बरियारो, मत लगा केरी दोष रे। तारे माईरो, तारे माईरो, तारे माईरो कारण बेगो मनक्या। मत लगा केरी दोष रे। आज तारे कन तारा भोळा ऊंच वोर कन छ। केर कन काई छेनी। तार कन छ जो कोण ऊ भी वोर कन छ। पण काई काई लोक समजत मार कन छ वोतरा केरी कन छेनी। हा, हा। हा, हा। तारे कन तारा भोळा ऊंच वोर कन छ। बोल, बोल। हा, हा। भेदभाव करेवाळो कपटी तारो मन छ। भेदभाव करेवाळो कपटी तारो मन छ। भेदभाव करेवाळो कपटी तारो मन छ। अवगुणेन कन मत पोस रे मनक्या, मत लगा केरी दोष रे। तारे माईरो, हा, हा। तारे माईरो, वा भाई। तारे माईरो कारण बेगो मनक्या, मत लगा केनी दोष रे। आहो, जे तारे कन छ र भोळा, ऊंच वोरे कन छ। वा, वा। वोरे माई आत्मा छनी। हवनी। तार माई आत्मा छ। हा। तोनही दी आंकी छ, वोनही दी आंकी छ। अच्छा। तोनही दी कान छ, वोनही दी कान छ। कत कमी छु? कमी छेनी। तार भावना कमी पाडरी छ। वा, वा। जे तारे कन छ र भोळा, आहा। ऊंच वोरे कन छ। वा। पण भेदभाव करेवाळो कपटी तारो मन छ। भेदभाव करेवाळो कपटी तारो मन छ। धृतराष्ट्र इस्तो हो। हवनी। भाईरो ही मारो। मारो। जगेरो बी मारो न शेजारी। मारोच करन खोवो। वा, वा। अन शेवटी अंत खतम हेव नी। ई वात दुसरी जा मार माई। वा, वा। मारो मारो जर किदे नी, हा, हा। एक दन अंत वच रवी वोरो। नी। बरोबर छ? वा। हात यायचा कसेन, आन कररेचा काई। जरूर। आयचा कसेन, हा, हा। कररेचा काई। वा। शुकर मान ई तो तारो लारे रा पुण्याई। शुकर मान ई तो तारो लारे रा पुण्याई। तेरी अधिकारेन मत खोस मनक्या, मत लगा केनी मत लगा केनी दोष। वात कस वेरी छ आपण। हवनी। मार गामेरो पटल्या मरगो पंडू महाराज। हवनी। मार गाम मराठार खूप छ। छनी। गोरमाटीर तांडो 60 घरे। वा। पटल्या मरगो। हा, हा। अब वो पटल्या रोय वाळ कोई छेनी। छेनी। अन मर्दान रोय साई। साराईनी। गामेर सरपंच कोडो पडो। वा, वा। विचारी मनक्यार सरपंच के तो गामेरो माय बाप। हवनी। झाकटेम डबो भर लिदो, संडासेन जारो। वा, वा। सोयाबीन काटेर टाइम, झाकटेम लोक गँगेर गँग जावच जोडेर जोड। हा, कामेन। ई जारो। वा। अब कलागो सार आय सार। हवनी। रोजंदार लागच। हा, हा। आणि ई तो गँग काही हुड्यांगेर आयनी कलागो। हा, हा। तो वोर लार दी डोकरी सरवा विडेन जारी। वा, वा। येन केन देखणो कलागो। हवनी। जना को सकरी मासी। वा। कत जारी छो? सरवा। कलागो सरवा विडेन। काही रोज 250। हा, हा। दोईन 500। वा। एक काम करो तो कलागो। हवनी। काही? म एक एकीन 500 दूचू कलागो। वा। काही? 500 रुपया। दोईन 1000। वा। अन काही करेर छ कलागो, काही केनी कलागो। हा, हा। 1-1.5 घंटा रोयेर छ कलागो। वा, वा। 1.5 घंटा। रोयेर छ। जना झुगली डोकरी की सकरी डोकरी। हा, हा। बाई। हवनी। रोयेर तो छन, छेंडीर छेंडीम छ कलागो। हवनी। रोलानी। हा, हा। 500 रुपया मळच कलागो। वा, वा। आणि ठीक छ बेटा। हा, हा। डबो रेड दिनो पाणी। वा। म कलागो येन सुती लगावून पच। आयु भा। आऊ कलागो म। ये आंग आंगन तोई डोकरी। लार लार। लार लार। पण एक डोकरी भारी हुशार। वा। मासी। हा। 1-1.5 घंटार 500 रुपया रोज कोच कलागो। हवनी। हवनी। पण पटल्यार पामण तो कलागो दंडू बेताळा आयनी, पच रोवा कतरी कलागो। हवनी। आपच बोली बांध बाई कलागो। पण डोकरी की बेटा, वा। वोर केणोच कलागो, हा, हा। 1-1.5 घंटार बोली छन, पामण लेट आवच, हम कतराक रोया, काही केनी मासी कलागो। हा, हा। हा, पण जर जास्त रोर काम पडो तो हम उचेर मजुरी शिल्लक लिया कलागो। Over time. देख, मासी, वा। 1 घंटा मजूर कावची है कला। हा, हा। तम चालो तो खरी। वा। दोई वडती दोई आवगी, घुंगटो काढ लिदी। वा। आणि रोयेन भिडी, आप केरी भतीजो र काही खेमा महाराज। हो नी। केरी देवर, हा, हा। केरी भाई र काही। हा, हा। अब रोज येती रोई वो। वा, वा। ढावलो करणो सुरू किदी। किदी नी। येर याडी छेनी। हा, हा। येर बाप छेनी, छेनी येर कोई। वा, वा। येर याडी छेनी। बाप। येर बाप छेनी, छेनी येरो कोई, पण हम रोज येती रोई कला। वा, वा। जना पटल्या क हा, हा। माणूसच कसा असल म्हणे। हा, हा। समाजात तर कोणी रडते म्हणे। वा। हा, आपसातला कोणी रडते म्हणे। हा, हा। पण दुसऱ्या समाजाच्या बाया जर रडा लागला तर माणूस कसा असेल, तर दुसरं डोकरी क, वा। ते कसा होता, तसा होता, त्याले त्याले माहित म्हणे, आम्ही रोजाना आहो म्हणे दादा। वा, वा। आप रोजेती रोयेर काम मत करो रे। हा। मारा अर्थ वेगळोच। वा, वा। रोजेती रो मत, आप रोजेती रोपेक्षा वोनून रवाडो। शाबास। वोनून रवाडो। रवाडो। हा, हा। नी तो पस्ताणू लागत रे बाबू। वा, वा। पस्ताणू लागत। लागत। कारण हा। आज जीवनेर माई वा। हमने काही करेर छ, हा, हमार माईरो कोष निकळ जायचा आहे। वा, वा। हमार माईरो मतभेद छेटी निकळ जायचा आहे। हा। हे मनक्या, वा। आत यायचा कसेन आन करेचा काही। जरूर। शुकर मानवी तो तार लारेर पुण्याई। आहा। केरी अधिकारेन मत खोस रे मनक्या। मत लगा केनी दोष। कारण वा। हे मनक्या, आहा। तारे माईरो कारण बेगा को मनक्या मत लगा केनी दोष रे तारे माईरो, तारे माईरो, वा भाई। तारे माईरो कारण बेगा को मनक्या मत लगा केनी दोष रे। ए दोष लगायेती जान बाळन खाक वेगी। वा, वा। हा, हा। वा। दोष लगायेती जान बाळन खाक वेगी। वा। राम रोव धारो धारा उतो धरती मरेगी। रोव धारो धारा उतो धरती मरेगी। रोव धारो धारा उतो धरती मरेगी। मतभेद रंग सम मदवो समरगा मत लगा केनी दोष रे। तारे माईरो, वा, वा, वा। तारे माईरो, हा, हा। तारे माईरो कारण बेगा को समरगा मत लगा केनी। ए, दोष लगायेती जान बळन खाक वेगी। हा। राम रोव धारो धार उतो धरती मरेगी। धारो धार उतो धरती मरेगी। दोष कोण लगाय? कोण लगाय? लोक लगाय। लोक लगाय दोष। हा। हवनी। जर जेर घर अतरा मिना री विये कलागो तो कु री विये, हनु कुण के? लोक। आपण केनी? हवनी। सतीन डाग लगाय लोक आंग पात देखेनी। देखेनी। ई भावना तारकंती छेटी काढ रे भिया। हा, हा। केरो याडीन आचो शिकतानी जावा। वा, वा। आचो। हवनी। आचो करन जावा। हा, हा। आचो शिकन जावा। जावा। केरो याडीन आचो शिकतानी जावा। हा, हा। रामरायारो गुण प्रेमेती गावा। तारे माईरो कारण फेक। मनक्या मत लगा केनी दोष रे, तारे माईरो, वा, वा, वा। तारे माईरो, तारे माईरो कारण फेक दोष मनक्या मत लगा केनी दोष। हा, हा, हा। एक नानक्या असो बोलूचू। वा, वा। दी कडीरो अन कार्यक्रमेन आटपले। विराम लूचू। मन कळच रे। हावनी। हावर। मनी कळच सुट सपरियोळो। मनी कळ जावच। वा, वा। एकच बोलूचू आणि थांबूचू। हावनी। जगेमा भळतो रे। हा, हा। अरे उदक पुरेर नाही। मनक्या बळतो रे। कसो बळची? कपुरे नाही। कपुरेर नाही। वा। नी तो काई काई केने टायर लान फुकणू लागरोच। हा, हा। टायर। हावनी। टायरेम कोनी फुकावा रे। वा। कसो फुकावा? कपुरे नाही, चंदणे नाही। वा। हा। हावनी। येन बळणो कच रे भिया। हा, हा। उत्तम नायक ओर माईती बळन गो रे। हावनी। जगेमा भळतो रे, उदक पुरे नाही। मनक्या बळतो रे, उदक पुरे नाही, मनक्या बळतो रे। हा, जगेमा भळतो रे, उदक पुरे नाही, मनक्या बळतो रे। उदक पुरे नाही, मनक्या बळतो रे। ए उदक पुरेरो चाल धुवारो। वा, वा। मरे माईरो बी कारभार करो। वा, वा। आहा। बलान टळतो रे। उदक पुरे नाही, मनक्या बळतो रे। आहा। उदक पुरे नाही, मनक्या बळतो रे। आहा। मार भजन चालू रिय। हा। रीती रिवाजे प्रमाण राठोड सोडन। कोनी रे भ्या तो तर राठोड सोडन कतरा? 10 रुपया। 10 रुपया प्रमाण चहा पाणीरो लेखो आपण जमा करी छे। असा आयोजकेर समुती विनंती छे। कर मार भजन को। हा। उदक पुरेर चाल धुवारो। हा, हा। मने माईरो बी कारभार करो। शाबास। मत बलान टाळतो रेस, अन उदक पुरेर नाही मनक्या बळतो रे। बळतो रे। हा। ए मनक्या, हा, हा। बळ कपुरा वोर जोत सरळ। हा, हा, हा। मनक्या भेदारी कारेरो करळ। सुजो वागतो रे। उदक पुरे नाही, मनक्या बळतो रे। उदक पुरे नाही, मनक्या बळतो रे। बाबा चंदन घसावत। अरे सुगंध पण कत दिसावत। ए सुगंध देतो रे। उदक पुरे नाही, मनक्या बळतो रे। वा, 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 वा। उदक पुरे नाही, मनक्या बळतो रे। अरे वेगी रे खेलाडी दोन वेळा। वेगी रे सेवा। वाटो गोवारे भायार दारी वाटो। आहा, वाटो गोवारे सेवक दारी वाटो। आडो लागना खेलाडी आडो लागना। वा जोडी वा। राजी। धन्यवाद। जय सेवालाल।